वो व्यास साधु राम जी बोले, बोले, "पहले पंडित जी ने गंदी बातें भी कही।" मखा, "हाँ, वो कही तो सै, पर उनको लोगों की समझ में ना आ रही।" बोले, "के बात?" मखा जी, अपनी निंदा करके अपने पापों का नाश जो बाकी रह गया था ना, वो निमटा था उन्होंने। और यो निमटने के बाद 20 साल के बाद, यानी 18 साल के दौर में, 12 साल तक बीत गए माँ बाप के अंडर में, भाई नादान उम्र थी। जी। और 12 साल वो अपने पापों का नाश करने के लिए लोगों धोरै निंदा करवाई, गाल खाई, बहुत भूंडी भूंडी गाल खाई और बहुत भूंडी भूंडी बातें कही। जी। यानी भद्दी बातें कह कह के लोगों से निंदा करवाई। हाँ जी, हाँ जी। सावित्री के बारे में पंडित जी ने इस कविता में यूं बताया कि क्या विचार हों, कैसे विचार हों जब कल्याण हो, किन किन विचारों के द्वारा यो जीव सुखी होता है और किन किन विचारों के द्वारा यो जीव दुखी होता है। जी। आड़ै सावित्री कहती है, किस्से तै ना भेद खोल्या, ख्याल मन मन में। किस्से तै ना भेद खोल्या, ख्याल मन मन में। जी। और ईश देव की माला लेके देखे बैठ गई भजन में। देख्या ईश्वर खूब टेर के, और बैठ गई थोड़ी सी जगह घेर के। जी। यानी पंडित जी का इशारा है, और मैं कई बार कहा करूं, मेरे दिमाग में बहुत जचे है बात कि जिसके दायरे जितने थोड़े छोटे होगे ना, हाँ जी, हाँ जी। उतना ही सुखी होगा। हाँ, ठीक बात है। और जिसके दायरे जितने बड़े हैं, हाँ, हाँ। उतना ही वो दुखी। जी। जितने संबंध जोड़ ले, उतना ही दुखी। जी। तो आड़ै पंडित जी ने यूं बताया है कि जिसका दायरा, इशारा है यो, जी, जी, जी। और जगह घेर के तो जितने में बैठे जाएगा, उतने में बैठेगी। जी, जी। या कि कोई कहने की बात थी। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन इशारा करके बता रहे हैं कि चारों तरफ से अपनी इंद्रियों को, गीता में भी ऐसा लिखा है कि हे अर्जुन, जैसे कछुआ अपने अंगों को सिकोड़ के अंदर कर लेता है ना, इसी प्रकार जो सै ना अपनी इंद्रियों को सिकोड़ करके भीतर कर ले और सारे मन को और अंतःकरण को काबू में कर लेवे, वो हे मेरा भजन कर सकता है और वो हे मेरी शरण में आ सकता है। आड़ै पंडित जी यो इशारा करके, गीता का श्लोक है यो। जी, जी। वो इशारा है पंडित जी का। जी, जी, जी। देख्या ईश्वर खूब टेर के, और बैठ गई थोड़ी सी जगह घेर के। कई बार देख्या हाथ फेर के, पिया जी के तन में। तन में। और इष्ट देव की माला लेके बैठ गई भजन। इष्ट देव की माला लेके बैठ गई भजन में। जी। और फिर दूसरी कली में यूं बताया, गुण औगण की बात जहै थी, और सेवा करके आनंद लहै थी। और पति की जड़ में बनी रहे थी, रात्रि और दिन में। दिन में। ईश देव की माला लेकर बैठ गई भजन में। जी। ये बात को कहण में पंडित जी ने तो अपनी तरफ से क्लियर कर दिया, लेकिन समझणिया की कमी होता है, उसका कोई मोल नहीं। मेरा धर्म करे तो धर्म का फल हो सै, ना तो भाई पाप का बोझा ढोया जा। जी, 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 जी। कहण का मतलब यो है कि सिवाय अपने पति के, जो औरत 24 घंटे अपने पति के हृदय में और अपने पति के मन में बैठी रहती है, पति की जड़ में बनी रहे रात्रि और दिन में। जी। जो अपने पति के दिल में, यानी अपनी तरफ से, सबसे पहले पंडित जी की बहुत गजब की बातें हैं, और जो इन बातों को समझ लेगा ना, उसका कल्याण भी निश्चित है। हाँ जी। जो औरत अपने पति को अपने बाहर भीतर चारों तरफ समा लेवेगी, चपेट लेवेगी, दूसरा पुरुष इस संसार में है ही नहीं, नजर आवे ही नहीं, और आवे कोई, आवे भी किसे तो व्यवहार काल में, तो बड़ा बाप और छोटा बेटा और बराबर का भाई। भाई, जी। लेकिन जो स्त्री अपने पति को धारण कर लेती है और जो अपने पति के सिवाय अंतःकरण में किसी दूसरे का परछावा नहीं पड़न देती, उसके पति पर परमात्मा की तरफ से स्वतः स्वाभाविक ऐसा फोकस पड़ जाता है, ऐसा प्रतिबंध आ जाता है कि वो पुरुष पर स्त्री को स्वीकार नहीं करेगा। अगर वा खराब ना होगी तो वो खराब नहीं होगा। जी। ये औरत के गुण होने चाहिए। औरत में इतनी ताकत होती है कि उसके दिल पर जो बैठी है ना, वा अपनी तरफ से तो उसको अपने दिल में धारण करती है, जी। लेकिन वो आप उसका रूप अपने दिल में धारण करके उसके दिल पर बैठ जाती है और 24 घंटे उसको वा नजर आने लग जाती है। जी। उसके सिवाय और स्त्री को स्वीकार करे ही कोनी। जी। और ना उन्हें अच्छी लगे, और ना उन्हें वो उसकी बात अच्छी लगे। चाहे कितनी जो है ना चोपड़ी चुंगड़ी बात लगा लो, कितनी आकर्षण करने की अदा बना लो, लेकिन उस पुरुष की मन चलायमान नहीं होगा, नहीं होगा। जिसकी औरत पतिव्रता, जी। जिसकी औरत ऐसा गुण करी। बहुत गजब की बातें हैं पंडित जी की। मजाक भी है और बातें भी, यानी इतनी गहरी बातें कह के जा रहा है कि भाई समझने की जरूरत है। समझ ले तो अपने आप पर कंट्रोल करे, दूसरे पर कंट्रोल करने की जरूरत ना हो। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। आड़े यो है बात दिखा रखी, गुण औगुण की बात जो है थी, और सेवा करके आनंद लहे थी, और पति की जड़ में बनी रहे थी। जी। देखे रात्रि और दिन में। दिन में, हाँ जी। यानी पहली लाइन में तो यूं बता दिया कि तू जब सारा शरीर उसको सौंप देगी, उसके सिवाय और दूसरे पुरुष को कदे भाव सुपने में भी नहीं देखेगी और उसकी सेवा करेगी, तो अपने आप बन जाएगा। हाँ। सेवा बिना तो बन जाएगा नहीं। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन सेवा एक ऐसी चीज है कि भैंस कितनी भारी होती है और काबर छोटी सी होती है, जी। उस भैंस ने लोटा ले। हाँ, हाँ। तो सेवा जो है ना, मीठापन बहुत टेढ़ा होता है। पंडित जी वे बातें बताता है जो समझ लेवे और उनको कर लेवे। जी। गाउण की बात नहीं है, समझण की बात। हाँ जी, हाँ जी। और फिर तीसरी कली में यूं बताता है, हवन के प्रेम नारे बढ़े। ठीक है। जब जब चार एक हाथ सूर्य चढ़े, जब चार हाथ सूर्य चढ़ जाते हैं ना निकल के बाद, तो वो अपने वस्त्र धारण करके अपने रूप में आ जाते हैं। उस वक्त पूजा का अधिकार है। जी। हवन के नारे बढ़े, जब, कद बढ़े हवन के नारे, यानी मंत्रों के द्वारा जो गूंज रही थी पंडितों की द्वारा, जो पंडित हवन कर रहे थे ना, उसमें जो मंत्र पढ़ रहे थे, उनके नारे। समझ आई? जी, जी। ये तो वो खामखा लिख देते, वो बेरा तो है ना। हवन के प्रेम नारे, प्रेम लगा दिया ना आड़े। जी। तो प्रेम लगा दिया तो बोल होंगे। इसमें तो कोई दो राय नहीं। ठीक है जी, ठीक है, ठीक है। हवन के प्रेम नारे बढ़े, जब, कद बढ़े? जब सूर्य चार हाथ चढ़े, ब्राह्मणों ने मंत्र पढ़े और उसने घी डाल्या हवन में। हवन में, जी। ये भाई पूरी बात होगी। बिल्कुल। या वो के लगा रख्या, मैंने देखी ना खूब गौर से, मेरी समझ में ना आई, फिर मैंने विचार करया, जब या बात समझ में आई कि हवन के मंत्र जो पढ़े थे ना ब्राह्मण लोग, पंडित जी ने वो बात कह रखी है। जो इन्हें धारण करण की सै ये बात, पंडित जी ने बक्या नहीं है। जी। और ना रागनी गाई और ना मनोरंजन है। वो बात बता रखी जो शास्त्रों के निचोड़ की बातें। यानी बहुत सरल करके जी। और बहुत खुलासे की वो ल्या करके सामने ल्याए जो समझ में आते देर ना लगे। सत वचन ब्राह्मणों ने भाखे और उनने अमृत करके चाखे। सत न्यू है ना? जी। सत वचन ब्राह्मणों ने भाखे, उसने अमृत करके चाखे। और लख्मीचंद मत भेद राखे। देखिए, ईश्वर की रटन में भेद क्या है समझने में, कि भाई संसार रूपी जब तक मन में है ना, हाँ जी। विषय वासनाओं का लालच, कामना जब तक मन में है ना, जब तक परमात्मा का जपन नहीं होया, इनसे अलग होकर के, जी। ये परमात्मा का अर्पण करके फिर परमात्मा का भजन करे। लख्मीचंद मत भेद राखे ईश्वर के रटन में। जी। और इष्ट देव की माला लेके न्यू बैठ गई भजन। भजन में। जी। तो भाई पंडित जी की बातें, एक एक बात जो है ना, छै तो छोटी छोटी, पर बेटे तो वो बात है कि देखो, एक पंडित जी में कितनी समझदारी थी, यानी जो गहरी बातें हैं ना, बहुत बातें गहरी हैं, जो दो दो लाइन की, ताकि तावड़ी समझ में आ जाए। जी। घणी लाइन होने के बाद ये बात दिमाग में बैठे ही कोई। हाँ, न्यू बात है जी। कितनी सरल करी है। कई कई तो बहुत थोड़े में समझा रखी हैं जी। कोई बहुत थोड़े। खोल के बताओ, में घाट निकाल। जी। भाई पंडित जी तो पंडित जी थे भाई। आज एक आदमी का फोन आ गया कि भाई आप पंडित जी की तारीफ बहुत करते हो, क्या आप बताओगे वो कौन से युग के थे? मैं बोला, भाई, न्यू तो मन्नै बेरा ना कौन से युग के थे, पर एक बात का मन्नै बेरा पक्का है कि यो किसी कारणवश इतने दिन के लिए आए थे। हाँ। योगीराज थे। हाँ जी। और वो योगी थे जो योग भ्रष्ट जिसे कहते हैं। गीता में जो श्लोक दे रखा है ना, योग भ्रष्ट विजायते, वो योगी थे। जी। किसी कारणवश आकर के संसार में एक भी बात मिथ्या नहीं है। पहले जितनी बातें वो व्यास साधु राम जी बोले, बोले, पहले पंडित जी ने गंदी बातें भी कही। मगर हाँ, वो कही तो सै, पर उनको लोगों की समझ में ना आ रही। मेरा के बात? मगा जी, अपनी निंदा करके अपने पापों का नाश जो बाकी रह गया था ना, वो निमटा था उन्होंने। और यो निमटने के बाद 20 साल के बाद, यानी 18 साल के दौर में, 12 साल तक बीत गए माँ बाप के अंडर में, भाई नादान उम्र थी। जी। और 12 साल वो अपने पापों का नाश करने के लिए लोगों धोरै निंदा करवाई, गाल खाई, बहुत भूंडी भूंडी गाल खाई और बहुत भूंडी भूंडी बातें कही। जी। यानी भद्दी बातें कह कह के लोगों से निंदा करवाई। हाँ जी, हाँ जी। और फिर ये 43 साल में ते ये 24 साल काट दे। 42 में थे। 42 में तो 24 काट दे, 43 में तो मरे लिया। 24 का में ते 42, ये 24 साल काट ले 42 में ते। 18 रह गए। जी। 18 साल के दौर में केवल शास्त्र से बाहर एक भी अक्षर नहीं। वो जो पचली जो बतावै हैं भाई इसी इसी भी बनाई, वो किसी का याद भी कोनी आज। किसी का याद भी कोनी। हाँ जी। खत्म होगी। सब पानी फेर दिया सब पर। जी। वो तो इतने ही थी बस, इतना अपने पापों को जो है ना दूर करना। तो पंडित जी की बातें जो है ना बहुत निराली हैं और योगी पुरुष थे। मैं बोला, भाई देख, योगी थे वो, साधारण नहीं थे। और वो योगी थे जो ईश्वर का साक्षात्कार करे हुए। हाँ जी। ये तो समय मिला था, ईश्वर की इच्छा थी कि गायक जितने होंगे, यो क्षेत्र जो सै ना, देखो विचारणीय बात है, याद रखें भाई, कि और सारे के शास्त्रों का व्यवहार बरतेवा मिलता है, लेकिन इस गान विद्या में वैसे तो है साम वेद की या। गान विद्या साम वेद से निकली है। हाँ जी, हाँ जी, संगीत शास्त्र। लेकिन हमारे कवि जितने भी गायक हुए हैं, उन्होंने व्यवहार गा करके और परमार्थ को दबा लिया। के हो गया, कोई 100 बात कही, उनमें एक बात परमार्थ की कह भी दी होगी, जी, जी। उसकी कोई गिनती नहीं। लेकिन पंडित जी ने जो सै ना, व्यवहार काल को माध्यम बना करके, माध्यम और परमार्थ का वर्णन किया है। और उस ढंग से किया है जो धारण कर लेगा एक कली, एक रागनी की एक कली धारण कर ले, अगर जीवन सफल ना हो जाए तो कहिए। हाँ, ठीक बात। ऐसी बात तो पंडित जी ने कह रखी। मानने के ऊपर बात है जी। हाँ, जो समझण की जरूरत है बस। जी।